ख्रीष्ट में प्यारे फादर भाई मन, ब्रदर मन और सो भाइयों आपा भाई बहन मन, यीशु ख्रीष्ट अपन अंतिम ब्यालू के समय में उकर विदौती के विशेष सोच, विचार, भावना, हमार जीवन के मूल बात के ये चेला मन के और हमर हमके प्रकट करेना और इके गहराई से सोचित, गहराई से अनुभव करे और इकर द्वारा हमरे मन के अपने के देखे, हमार सोच और जीवन के बदलाए लगे। प्रभु अपन हृदय से हमरे मन के आजी करेना, न्योता देवेना। ये बहुत मूल बात के रूप में विचार करे लगे। प्रभु खुद वो अपन दुख भोग, क्रूस मरण के बारे कहना है, ये दुनिया से जाए के बारे उकर बचाई चला बन के कहा था, मैं तोहार में लगे स्थान प्रबंध करे जात हूं। पिता परमेश्वर के बहुत निवास स्थान है, वहां तोहरे मन के लगे जगह तैयार करे और उकर पछे मैं आबो, जगह तैयार कर पाछे और तोहरे मन के मैं लेके जाबो और जहां मैं आबो तोहरे मन हुआ रहबा। इकर में का प्रभु कहे हमरे मन के? सबसे प्रथम कहे हमरे मन के कि हमरे मन ई दुनिया में नहीं रहे, हमरे स्वर्ग जाती, हमर अंतिम, हमर आखिरी मंजिल है कि स्वर्ग राज। ई दुनिया में हमरे मन शोक दिन नहीं रहा, हमरे मन के हुआ जाए के और वो प्रभु हमर लगे प्रबंध करे जात है। ई के सोचे का है हमरे पर लगे सबसे प्रथम है क्या ई दुनिया में शोक दिन नहीं रहा के जाने और उकर में उकर अधारी स्वर्ग बटे जाए हमर वो बटे नजीर करे लगे, स्वर्ग के देखे लगे, दूत और शांत मन सके ईश्वर के महिमा की ओर अपन सपना दृष्टिकोण के लगाए लगे। प्रभु हमरे मन के कहा है आज इकर रौरे मन के मैं है कहीं खोजन। ऐसी दुनिया में हमरे मन 7.8 7.8 बिलियन आदमी मन आदि दिया एखान के 2020 में, 2020 में। अभी century, next century 100 साल पार हुई जाए जेखान 2120, चलो एक सेंचुरी के बाद दुई तीन दुई 20-30 बाद पछे का, यानी कि 2130 की 2140 आसपास ऐसी दुनिया में अभी 7.8 बिलियन उमन नहीं रह पाए। 100 साल से बाधा की होनी चाहिए, यानी कि एखान जीवन जन्म ले जाता है उमन हो 2120 की 30 आसपास नहीं रह पाए। हमरे हो जाने अनुभव से, हमार जीवन से, हमार आयो आबा मान पुरखा मान नखाई खन, यानी कि इकर आगे हो जे हमने मन 1900 ईस्वी में जब जन्म ले जलाए कि वो ईस्वी में लड़ना है, उकर आगे के ईस्वी में उमन नखाए है सो मन गेलाई मर गेलाई कहाँ गेलाई उकर ऊपर आई सोच रहा है। आई हमने मानिया कोरोना वायरस होए जे आही यहाँ में हमने 3 लाख आदमी ऑलरेडी मर चुका है और मरते हैं और पीड़ित है और एखान बहुत बार हमने मन इतना डराई जाए, इतना हमने मन के लिए काबू के दे जे हमने मन कहा तरफ हताश टूटल अवस्था में आई, निराशा अवस्था में, जितना परेशान में कि हमने मन की धरती में अपन जीवन के रखे खो जाते। मैं नहीं कहूँ कि हमने मन से कोरोना वायरस दूर नहीं जाओ, परमेश्वर हमने मन के चंगाई देवे, हमने मन महामारी से दूर करेगा, मनुष्य के प्यार करेगा, लेकिन इस समय के हम लेकिन और एक बेर गहराई चिंता करेगा, लेकिन मानुष जाति का हमने मन के एक दूसरे मन के हमने मन नहीं सोचिला कि हमारे घर परिवार से एक दिन एक क्षण मर गए हमने मन दुख तकलीफ हुई, लेकिन वो गहराई ता के सोच विचार हमारे जीवन में नहीं आवे। परमेश्वर शायद कोरोना वायरस के द्वारा बहुत जन मर जाए, ये नहीं। के हमरे मन ओकर मरे के द्वारा हमरे मन के यही आवाज दवाते कि चलो, हमरे मन एखन जीवन के गहराई तार के सोचा। कम से कम हमरे मन का लगे जो दुनिया में आई और कहाँ जाती और कहाँ रहा। ओकर वही परमेश्वर हमरे मन के आई सोचे लगे, हमरे मन के न्योता देवे। लेकिन ये परिस्थिति में हमरे मन के प्रभु कहे, जैसे कि यीशु कह रहे हैं, मैं जात हूं क्रूस के डहर, जहां मैं क्रूस में मैं दुख भोग, क्रूस में मरबो, जेकर तौर से मैं चल जाबो, जेकर मोके ई आंख में ई समय में देखे नहीं परबा। उखन का मतलब तोहरे के जी नहीं घबराए चाहिए, तोहरे मन के डर है कि ना खे, तोहरे मन नहीं टूटे, हताश निराश होए कि ना खे, कारण कि इकर द्वारा मैं तोहरे मन के लगे जीवन के प्रबंध करे जात। प्रभु जीवन के प्रबंध हमार लगे स्थान कैसे प्रबंध करें? वह के क्रूस मरण, दुख भोग, क्रूस मरण और पुनरुत्थान के द्वारा हमर लगे स्थान प्रबंध करें। यानी कि हमरे पापी है कि इकर जितना तक प्रभु यीशु ख्रीस्त हमर लगे क्षमा नहीं दबाए, हमरे मन के ई से छुटकारा नहीं दबाए, क्रूस मरण के द्वारा हमरे मन के पाप क्षमा नहीं करवाए, ईश्वर से के पुनर्मिलित नहीं करवाए, हमार स्थान प्रबंध नहीं होई। करेगा अनिवार्य है कि प्रभु के ई क्रूस दुख भोग, क्रूस मरण के द्वारा हमार लेकिन पछतावा करते हुए हमार मरण के लेके प्रभु के ईश्वर चिन जावे, जगह से हमने मन जीवित रहा। उकर लगे प्रभु कहे, इस समय में ये दुख भोग, तकलीफ, कठिनाई, जे कोविड-19 के दुख भोग, सतावट, जे मनवा के सतावट करवा दे ई बीमार के द्वारा, इकर में नी डरावा। तोहरे में विश्वास रखा, भरोसा रखा परमेश्वर के रूप में भरोसा और मोर ऊपरे का लेकिन भरोसा रखे गए। प्रभु कहे, ये जीवन के लिए स्वर्ग जाए, वो ठाव जहां प्रबंध कर जा, एक एक डहार है कि वो डहार यह डहार है कि जे मैं डहार ही ना और तोहरे मन डहार में चला था और तोहरे मन के प्रकट कई मोहा यह डहार है को, यह सच्चाई है को। ये सच्चाई परमेश्वर इके प्रकट करे ना कि इकर द्वारा हमरे मन के स्वर्ग राज जाए लगे, हमरे मन के इंजो देवी, डहार देकर हमरे मन के प्रेरणा देवी, हमरे मन के डिसीजन मेकिंग में, हमरे मन के जीवन में आभास देवी। तो आई ई दिन प्रभु हमरे मन के यीशु ख्रीस्त के देखी, उके अनुसरण करे और उकर जे डहार जाते हैं, उके हमरे मन के अनुध्यान करे लगे प्रभु हमरे मन के बुलाता है। तो कहा था, इसके अपन परिचय देवत है। पहला तो कहना है, स्वर्ग पटे हमरे मन के देखे, हमर मंजिल, हमरे जाति, हमर लगे डहार तैयार करत है। यीशु ख्रीस्त डहार प्रबंध कई दे हैं दुख भोग, क्रूस मरण, पुनरुत्थान के द्वारा। तो इनकर लगे उकर ऊपर विश्वास, उकर ऊपर भरोसा और दृढ़ विश्वास करे के लगे। दूसरा बात कहा है, प्रभु अपन यीशु ख्रीस्त अपन परिचय देता है। ये डहार के परिचय, ये सत्य के परिचय और जीवन के परिचय देता है। प्रभु अपन कहते हैं, ये मोर परिचय है कि मैं क्या रे माई तोहार लगी और ये कर द्वारा तोरे मने कर ऊपर विश्वास करता। वो कहा है, डहार, सच्चाई और जीवन मैं है। मैं हमें ईश्वर के प्रकट है, परमेश्वर के प्रकट, परमेश्वर पिता ईश्वर मोर में अपने के प्रकट करे ना। यानी कि यीशु ख्रीस्त के एक है, उनका परिचय का है, पिता ईश्वर के प्रकट है, अदृश्य पिता ईश्वर के प्रत्यक्ष रूप है। कहे लेकिन कोलोसियों के नाम में कहे ना, संत पौलुस का मिस्ट्री के, यीशु ख्रीस्त के मिस्ट्री, जे व्यक्तित्व, जे रहस्य है, तो के कहे कि प्रभु यीशु ख्रीस्त के है का पिता ईश्वर के प्रकट है का दर्शन है का प्रतिरूप है का उकर में ईश्वर अपने के प्रकट करे ना, उकर प्यार के चिन्ह का। उकर लगे यीशु ख्रीस्त ऐसे कहा थे, जे मोय हेको पिता ईश्वर मोर में निवास करे ना, मैं पिता के में निवास करो। जे कोनो मैं कहा तो मोर ना लगे पिता परमेश्वर करेंगे। जे मैं कार्य करो, मोर ना लगे पिता ईश्वर मोर में रह के वो कार्य के संपन्न करेगा। यानी कि यही सच्चाई है, यह सत्य है कि इकर में विश्वास करें, यह सत्य है और इकर द्वारा बिना हमार में मुक्ति न खी। यह परमेश्वर जे जीवन दे है, यह परमेश्वर पिता ईश्वर यीशु ख्रीस्त के द्वारा ये जीवन के डहार के देवे वजन। ये यीशु ख्रीस्त दुनिया के बनाना, यानी कि ये शब्द, यीशु ख्रीस्त शब्द। ईश्वर के शब्द है काय, ईश्वर के प्रकट है काय, ओकर सब को बनाला और ओकर में है करे सब कुछ टिकिया है और टिक है और ओकर में जीवन है। एह के यीशु ख्रीस्त कहता है कि मोय जे है तो पिता ईश्वर के द्वारा, पिता ईश्वर में और पिता ईश्वर के साथ और वो मोर में और मोय ओकर में। और ये है कि जीवन जहां पिता ईश्वर हमरे मन के आज यीशु ख्रीस्त में प्रकट करे और इकर में विश्वास करे लगे हमरे मन के बोलाते हैं। तो ई कर हमरे मन के आज प्रभु कहत हैं, परमेश्वर के यदि चिन्हा, प्रभु के देखा, प्रभु के जना, ओकर वचन के सुना, ओकर जीवन के सुना और क्रूस के देखा, प्रभु इकर द्वारा अब परमेश्वर हमरे मन के क्षमा करे। प्रभु यीशु ख्रीस्त के दुख वो खुद परमेश्वर सहेना के ग्रहण करे। इसके दूसरा पाठ में कहली, यह के पक्खान, यह के वह जीवन पत्थर, एक द्वारा एक समुदाय के गठन करे, एक नया समाज के, एक नया सृष्टि के, एक नया मनवा के। जेकर में विश्वास करे वो जीवन पत्थर बन जाए और जेकर में ईश्वर के आध्यात्मिक भावन स्वर्ग राज सृष्टि होए, ईश्वर के मामला, ईश्वर के वह समुदाय, ईश्वर के परिवार, वह स्वर्ग राज के सदस्य मन सृष्टि हुए, यदि वो कठिन विश्वास रहा। बोले आई संत पेत्रुस अपन पहला चिट्ठी में अध्याय 2 पद के 4 से 10 में कहा है, विशेष करके हमार व्यक्तित्व, हमार जीवन विश्वास है, हमार परिचय का है, हमरा परिचय का है कि हमरे मन यीशु ख्रीस्त जे जीवन पत्थर है, उकर में जोड़ल है कि उकर में रोपल है कि उकर द्वारा चुनल है कि उकर लगे कहा है हमरे उकर हमरे मन चुने हुए वंश, याजकीय वर्ग, पवित्र जाति और ईश्वर के निजी प्रजा है। ये है कि हमारा परिचय, इके जिए, इके अनुभव करे परमेश्वर के द्वारा हमरे मन ई जे हमर परिचय है, वह प्रभु यीशु ख्रीस्त के द्वारा, वह के द्वारा हमरे मन बाईनी वह ईश्वर के भवन बन जाए, ईश्वर के कलिसिया बन जाए, जो जोड़ल है एक कलिसिया, एक भवन, जहां प्रभु यीशु ख्रीस्त मूल है और जहां प्रभु ईश्वर इकर द्वारा मनवा के सृष्टि करते। उकर लेकिन हमरे सो मन के चेला मन के कहा है और यही हमरे मन के कहा था, संत पेत्रुस कहा थे कि हमरे मन ई भवन में जोड़ल रहा, विश्वास करब और यदि ई विश्वास करब और ई सत्यता के ग्रहण करब और ना अंधी, ना धुक्का, ना कोनो चीज हमरे मन के दूर करने की, जैसे कि मत्थी के सुसमाचार में बड़ा अध्याय 7 पद 24 से 27 तक में कहा, ई शब्द जे ये शब्द, ईश्वर के शब्द, ईश्वर के विश्वास जे वह स्थापना करके अपने जीवन के घर के बनाए, अपने जीवन के घर, अपने जीवन के बनाए, वो कहियो नहीं टूटी, ना अंधी, ना धुक्का, ना कुछ हताश नहीं। इसी प्रकार के कर मुझ में विश्वास करो और ईश्वर में विश्वास करो। ना कोविड-19 अभी, ना महामारी अभी, ना कितना प्रलय अभी, ना दुनिया में अत्याचार हुई, तोहरे मन नी है जवाब, तोहरे मन नी टूट जवाब, हताश नहीं होवा, निराश नहीं होवा, जदि तोहरे मन यहाँ रोपल जा। प्रभु यह संदेश हमारे मन के द्वारा ये है कि हमारा परिचय, यीशु ख्रीस्त के परिचय और हमरे में ओकर जोड़ल रही, वो रहस्य में एक बन जाए। और आज के पहला पाठ में हमने सुन ली पहला क्रिश्चियन समुदाय के बारे में। पहले के जीवन बपतिस्मा कलिसिया में जुड़ल रहे, हमरे मनवा है कलिसिया बढ़ते जाते। जब कलिसिया बढ़ते जाते, मनवा मन के द्वारा ये दुनिया में आई, वो कलिसिया समस्या मन परिपूर्ण है। हमारे बीच में के स्वार्थपरता, के तो जलसी, के तो भिन्न भिन्न प्रकार से अन्याय अत्याचार हमार मनवाता के कारण, प्रभु के कारण नहीं। जैसे कि जेकर संख्या बढ़ते गया तो भोजन डिस्ट्रीब्यूट में, भोजन बांटे में पार्शियलिटी होला। ये ग्रुप के बाद यहूदी मन के बगरा दिया गया और जे मन गैर यहूदी रहा, उमन के विधवा, जे मन के केहो देखभाल करे, उमन के तनी कमती डिस्ट्रीब्यूशन, भोजन के डिस्ट्रीब्यूशन, इतना पार्शियलिटी। ये मनवा के चीज है कि मनवा है, कलिसिया ना है। तो ये कलिसिया कैसे बने, कैसे करे, ओके कैसे समाधान करे? तो चेला मान, प्रेरित मन का बोलाए सभा और शिष्य मन के स्वभाव बोला रोकाए, तोहरे मन हमरे मन। के कर्तव्य है कि प्रेरित मन के सबसे बड़का कर्तव्य के धर्म के प्रचार, सुसमाचार के प्रचार और विनती में रहे कि हमरे मन त्याग करे नहीं पड़े। तो हमरे मन भोजन डिस्ट्रीब्यूट हमर काम ना लगी इकर, लेकिन तोहरे मन देखा और सुमन क्या करें, चुनाव करें और उकर लेकिन क्वालिफिकेशन देवन के मन इकर लीडर बनवाए। जैसे कि हमारे कलीसिया में लीडर, कलीसिया में सेवा काम लगे, जैसे कि हमारे डायसिस में है पारिश पास्टरल काउंसिल, हमारे में है कैथोलिक सभा, महिला संघ, यूथ और विभिन्न ऐसे और कुछ भी ऐसे मन सभा मन सेवा करे लगे है। वो मन के क्वालिफिकेशन जे लीडर है के मन को प्रेरित की अनुप्रेरित के मन करना है, वो मन के देखभाल करना है, वो मन के क्वालिफिकेशन का है। उस चेला मन का है वो मन पवित्र आत्मा से परिपूर्ण होए चाहिए, वो मन के प्रज्ञा बुद्धिमान व्यक्ति मन होए चाहिए और ईमानदार व्यक्ति मन होए चाहिए। और ई मन के ई कार्य के करना कलीसियाई रूपी कार्य, यदि ई करना के कलीसिया के मन टूटाए देना, हिसगा डा पार्शियलिटी मन होते रही, वो कलीसिया के असलियत रूप नहीं रही। तो इकर लेकिन कलीसिया जे मन आई, हमर कलीसिया जे बढ़ी चाहिए, जे कलीसिया एक ईश्वरीय कलीसिया हुई, वो करने का है पवित्र आत्मा के द्वारा परिपूर्ण है, एक बुद्धिमान व्यक्ति ईश्वर के दृष्टि में और वो मन ईमानदार व्यक्ति और वो मन चुने ना। और वो मन के चुने ना कहा जाए, जे मन पवित्र आत्मा से परिपूर्ण और विश्वास में दृढ़ है, वो मन के चुनल जल जाए। ई है कि जे सेवा काम कलीसिया के नाम में कार्य करें, वो मन के यही विशेषता रहे चाहिए, यह क्वालिफिकेशन रही, यह गुण रहे चाहिए, भले कलीसिया बनी। ये हमर लगी एक सुझाव है कि हमारे कलीसिया के देखभाल एडमिनिस्ट्रेशन में चलाए में कैसे हमरे मन चला। लेकिन मूल बात है कि पुरोहित मान जे मन चुनाव व्यक्ति मान, जे मन सिस्टर मन, जे मन ईश्वर के गुड़िया लेकिन अपने जीवन के समर्पण कर रहे हैं, वो मन के प्रथम कर्तव्य है कि वो सैक्रिफाइस करे ना के वो के सबसे प्रथम कर्तव्य है कि ईश्वर के सुसमाचार सुनाए। दूसरी बात है कि वो मन विनती प्रार्थना में लगे रहे। इकर हम चैप्टर में ई हमार कार्य है, दूसरा काम ना लगी। तो सो पुरोहित भाई बहन मान, जे सिस्टर मान, ब्रदर मान, हमार कर्तव्य प्रार्थना में और ईश्वर के सुसमाचार में प्रचार करें। तो आई जी संदेश मन हमने मन पावा थी। प्रभु ठीक विनती करा, प्रभु हमरे मन के कहें कि इस समय में ई डहार की हिटेक लगी। यीशु ख्रीस्त के तोहरे मन डहार के देखा जानल और ई डहार में हिटबा। मैं जे कार्य कही रहा हूं, तोहरे मन कम से कम उपकार में विश्वास करा और विश्वास करबा भले तोहरे मन स्वर्ग राज में, तोहर जीवन में कोनो आँच नहीं आवी और तोहरे मन एक दिन स्वर्ग राज जाए परवा। और कहा जाए, जे कार्य मैं कही हूं, जे अचरज कम दिखाते, चिन्ह चमत्कार बड़े बड़े कार्य तोहरे मन हो करबा, यदि तोहरे मन मोर में विश्वास करे और मोर नाम में मांगवा आबा परमेश्वर के कारण मैं आबा परमेश्वर के नाम और तोहरे मन मोर जे करा तो ओकर से बड़ बड़ चिन्ह चमत्कार करबा। और प्रभु करते गला, ऐसा करते यहाँ हमारे जीवन में चिन्ह चमत्कार वह कार्य के जो प्रभु कर रहे हैं, हमरे इस कलीसिया में होते रहे। तो चलो विनती करा कि परमेश्वर की कलीसिया की एखन हमरे मन पास्का की ओर जाती, हमरे मन तैयारी करा थी, विनती करा थी पवित्र आत्मा के अवतरण लगी, विश्वास में दृढ़ बना बढ़ा और पवित्र आत्मा की कृपा से वरदान हुआ कलीसिया बना। ये धरती के कलीसिया नहीं, स्वर्गीय कलीसिया, स्वर्ग की कलीसिया। दूत मन के संगे एक दिन हमने मन सम्मिलित हुआ, उकर उकर नजर देखे डहार का प्रभु के देखते हुए, जे प्रभु डहारी है, वह डहार, वह सच्चाई है और वह सच्चाई हमारे जीवन के प्रेरणा देवे। हर डिसीजन में, हर काम में, हर सोच में वह सच्चाई हमारे मन की प्रेरणा देवे चाहिए। तो चलो आइए विशेष करके विनती करा। इस समस्या पूर्ण हमारे जीवन में भिन्न भिन्न प्रकार से टूट जाएगा, हताश हो जाएगा, निराश हो जाएगा। एखन अर्थपूर्ण व्यवस्था पूरा डमाडोल है। एखन हमार प्रवासी मन, जे वर्कर्स मन, जे माइग्रेंट्स मन शहर शहर में हैं, वो मन हताश निराशा टूट जाए, घर घुरे हो जाए, घर घुरे नहीं पड़ा था। ईमान प्रभु ठीक रास्ता रखना और इस समय में डरा नहीं, प्रभु ठीक रास्ता रखे और हमरे मन के कर्तव्य है वो मन की हो देखभाल करे। सो मन लगिन विनती करे, वो मन लगिन हमारे जेनरसिटी दे गए, वो मन लगिन सहायता देवे। इस सो बात के प्रभु हमरे मन के कहा है। और प्रभु जरूर हमरे मन के ई कार्य हमर ना लगी, प्रभु के कार्य है और प्रभु खुद हमर में ई कार्य मन के संपन्न करे। हमरे खाली उकर चेला, प्रेरित ई दुनिया में जैसे कर यीशु क्रिस्त प्रेरित हुई है, उसने हमरे मानव ई दुनिया में प्रेरित हुई। अब ईश्वर के इच्छा यीशु क्रिस्त के रहे सुसमाचार संदेश के आगे बढ़ाए लगे। उकर रौरे सोमा या ही प्रेरित की दुनिया में एक याजक वर्ग, एक कलीसिया विनती करे लगे दोसर मनखी के ईश्वर के सुसमाचार के सुना गए। तो इकर लगे रौरे मन के परमेश्वर आई ये संदेश देवा है, उकर प्रेरित बने लगे, वह कलीसिया के आगे बढ़ाए लगे और सो मन में के डहारे के लगे स्वर्ग राज, जैसे कि जे स्थान प्रबंध के है, एक दिन वो हुआ जाए पर। विशेष विनती करा, कोरोना वायरस में जीवन हो जा, वो मन स्वर्ग राज में महिमा में प्रवेश करवाए। और ये मतलब है, जे मन स्वर्ग राज जाए, हमारे घर परिवार से वो मन वह मंजिल पहुंचे पहले रवाए, जे मंजिल प्रभु यीशु क्रिस्त हमारे लगे तैयार किए हैं।